नमस्कार, में जीवन ज्योति। अज्ज तुं'दे सामनै बनान लगी आं अपने डुग्गर दी इक सौगात, जेह्दा नांऽ ऐ शक्करपारे। शक्करपारे बनाने आस्तै में इक कटोरी इत्थै मैदा लेई लेआ। एह्दी मोयन पाने आस्तै में देसी घ्यो पाई लेआ एह्दे च। बस हत्थ कन्नै असें इसी मलांदे जाना। उसलै तक इसी शैल करियै असें मलियै दिक्खी लैना, जां तक एह्दा लड्डू निं बटोना शुरू होई जाए। ते अगर तुहानू घ्यो घट्ट लग्गे ते तुस घ्यो होर बी पाई सकदे ओ, जां घ्यो दी जगह अगर थुआढ़ा मन ऐ कि असें रिफाइन च बनाने, तुस रिफाइन च बी बनाई सकदे ओ। बस इ'यां गै असें शैल करियै हत्थै कन्नै मली मलियै ते एह् मोयन जेह्ड़ी ऐ, एह् मैदे दी शैल करियै मलाई लैनी। घ्यो जेह्ड़ा ऐ, तुस ज़्यादा बी निं पाई सकदे। अगर ज़्यादा पाई ओड़ो, एह् दिक्खो, एह् लड्डू जेह्ड़ा ऐ, स्हेई बटोआ दा निं ऐ। इस करियै में एह्दे च थोह्ड़ा मैदा, थोह्ड़ा देसी घ्यो होर पाना। बस करियै फ्ही असें इसी मलांदे जाना, शैल करियै मलाई लैना इसी असें, ताकि जेह्ड़ा घ्यो ऐ, ओह् पूरी चाल्ली एह्दे च रली जाए, है ना? एह् दिक्खो हां, बस इ'यां करी करियै असें करदे जाना। फ्ही असें एह्दा लड्डू बट्टियै दिक्खी लैना कि ओह् बटोएआ जां नेईं। लड्डू बट्टना मतलब हत्थ च, मुट्ठ च लेइयै दिक्खना तुसें कि जेह्ड़ी मोयन ऐ, स्हेई रली दी ऐ बिच्च जां नेईं। बस इ'यै थोह्ड़ा जेहा, बस एह् दिक्खो, होई गेआ ना। एह्दा मतलब एह् ऐ कि साढ़ी जेह्ड़ी मोन ही, असें एह्दे च पाई दी, ओह् बिल्कुल परफैक्ट ही। हून असें थोह्ड़ा थोह्ड़ा पानी पाइयै ते इसी आटे गी गुन्नी लैना। ज़्यादा कोला ज़्यादा एह्दे च जेह्ड़ा पानी पौना ऐ, ओह् दो जां त्रै चुल्ली पौना, एह्दे कोला बद्ध निं पौना। पाइयै तुसें इसी मलाई लैना। शायद ही साढ़े डुग्गर दा कोई डोगरा ऐसा होग जिसी शक्करपारे पसंद निं होन। ते ब्याह् भामें कुड़ी दा होए जां मुड़े दा होए, शक्करपारे निं थ्होन ते इ'यां लगदा कि भई इ'नें ब्याह् च किश कीता गै निं ऐ। ते बापस ब्याह् दा आइयै अधूरा अधूरा लगदा, मतलब खाल्ली खाल्ली लगदा कि भई मठेआई ते बड़ी दित्ती, पर शक्करपारे निं ऐ हे। एह् दिक्खो, इ'यां करियै असें आटे गी शैल करियै गुन्नी लैना। पानी जेह्ड़ा, जि'यां तुहानू में पैह्लें सनाया, दो त्रै चुल्ली कोला बद्ध निं पौना। स्हेई मेह्नत जेह्ड़ी ऐ, ओह् इसी आटे गी मलने दी ऐ। इसी आटे गी असें मलियै इ'यां रक्खी लैना थोह्ड़ी देर ताईं, 15-20 मिंट ताईं असें इसी थरोने ताईं छोड़ी देना। ते में एह् असें छोड़ी दित्ता इसी थरोने ताईं। चुक्कियै दिक्खी लेआ, इसी असें फ्ही दोबारा इ'यां करियै करी लैना, तां कि इसी मलियै आटा जेह्ड़ा ऐ साढ़ा, ओह् इकसार होई जाए। इकसार मतलब इक्कै नेहा होई जाए। अच्छा, इत्थै शक्करपारे अगर तुसें गोल गोल उ'आं गै बनाने, जि'यां ब्याहें च थ्होंदे न, तां तुहानू इ'नेंगी थोह्ड़ा थोह्ड़ा मैदा जेह्ड़ा ऐ, ओह् खुंडियै करने पौना। ते अगर थुआढ़ा मन ऐ कि नेईं, शक्करपारे असें गुने आह्ले लेखा बनाने न, तां तुहानू बेलियै बनाने पौने। बस आटे गी असें शैल करियै इ'यां करी लैना। में इ'यां एह्दा लंबी इक लोई जन बनाई लेई, ते इत्थुआं में इसी थोह्ड़ा थोह्ड़ा खुंडदे जाना, ते खुंडियै में बनाई लैना। तुस चाहो ते इस कम्म च अपने ञ्याणें गी बी लाई सकदे ओ, बड़ा मज़ा आंदा, बच्चे ते झट्ट करी जंदे न। चाह्नी बनाने आस्तै इत्थै में खंड लेई लेई ऐ। खंड में उन्नी गै लेई जिन्ना में मैदा लेआ हा। तुस चाहो ते एह्दी जगह गुड़ बी लेई सकदे ओ। गुड़ आह्ले जेह्ड़े पारे न, बड़े गै सोआद होंदे न। पैह्लें पैह्लें लोक गुड़ च गै बनांदे होंदे हे। में इत्थै जिन्ना खंड लेई ऐ, ओह्दा अद्धा लेई लेआ पानी। बस हून असें एह्दी चाह्नी बनने आस्तै छोड़ी देना। गुड़ आह्ले जेह्ड़े शक्करपारे न, कदी बनाइयै दिक्खेओ, ओह् स्याले दे दिनें ते समझो सोआद दे कन्नै कन्नै सेह्त दा बी खजाना न। इ'यां इ'यां असें थोह्ड़ा थोह्ड़ा मैदा तोड़दे जाना, इ'यां थोह्ड़ी हारी इसी असें आकार देई लैना, शकल इ'यां देई लैनी, ताकि इ'यां गोल होई जाए, ताकि जिसलै अस इसी चाह्नी च पाचै जां इसी फ्राई करचै ते स्हेई करियै उब्बली जाए। इत्थै इसी गुलाबी रंग देने आस्तै में इसी थोह्ड़ा जेहा रंग पाई लेआ पानी च घोलियै, ताकि जेह्ड़े साढ़े शक्करपारे न, ओह् हल्के गुलाबी रंग दे बनी जान। इत्थै में घ्यो लेई लेआ हा, घ्यो में थोह्ड़ा ज़्यादा लेआ, तां कि मेरे इक्कै बारी एह् सारे शक्करपारे जेह्ड़े न, ओह् फ्राई होई जान। इ'नेंगी असें तली लैना, पर तलने आस्तै असें जेह्ड़ा इत्थै सेक रक्खने पौना अपनी गैस दा, ओह् बिल्कुल घट्ट रक्खने पौना, ताकि एह् साढ़े जेह्ड़े शक्करपारे न, एह् आस्ता आस्ता अंदर तक पक्की जान। ते जिन्ने शैल एह् पक्के दे होङन, जेह्ड़ी चानी ऐ, ओह् उन्नी अंदर तक रची जानी ऐ। अगर तुस इसी जल्दबाजी च फ्राई करदे ओ, तली ते तुस लैने न, बाह्रों लाल बी होई जाने न, पर अंदरू जेह्ड़ा थुआढ़ा मैदा ऐ, ओह् कच्चा रेही जाना। बस इ'यां असें इसी ल्हाई ल्हाइयै, आस्ता आस्ता, उप्पर थल्लै करी करियै, बस तुसें करदे जाना, है ना? इन्ना सखल्ला कम्म ऐ। ते होर इसी बनाने आस्तै जैदा कोला जैदा साढ़ा अद्धा घैंटा जां घैंटा, बड़ा जैदा ऐ वैसे, अद्धा क घैंटा लगदा। टाइम जैदा उ'ऐ लगदा जेह्ड़ा अस आटा थरोने आस्तै छोड़ने आं, बाकी टाइम जैदा निं लगदा ऐ। होर मेरी ते सलाह् मन्नो, अस ते इसी घर थोह्ड़े थोह्ड़े दिनें बाद, म्हीने 15 दिनें में बनांदी रौह्न्नी आं। होर बड़ा मज़ा आंदा, कदी गुड़ दे, कदी खंड आह्ले, कदी शक्कर आह्ले। सोआद ते आंदा ही आंदा, होर उप्परा परफैक्शन बी आंदी ऐ। तुस बनाइयै दिक्खेओ, बड़ा गै नंद आना। सभनें गी खलाएओ बनाइयै। एह् दिक्खो हां, एह् फ्राई करना असें शुरू करी दित्ते। आस्ता आस्ता इ'नें अपना रंग लैना शुरू कीते दा। इद्धर जेह्ड़ी साढ़ी चानी ऐ, एह् पक्कना शुरू होई दी ऐ। हून असें इ'नेंगी कड्ढी लैना। कड्ढियै असें इसी ठंडा करी लैना ते ओह्दे बाद असें इसी चानी च पाई लैना। अच्छा, चानी जेह्ड़ी ऐ, ओह् इक तार दी बनाने पौंदी ऐ, पर अगर तुहानू लग्गे कि सानू इक तार दा पता नेईं लग्गा दा, तुसें उसी थोह्ड़ा जेहा घना होन देना ते हत्थ कन्नै लाइयै दिक्खी लैना। जे दो उंगलियें दे बिच्च चिपका दी ऐ, that means थुआढ़ी चानी जेह्ड़ी ऐ, ओह् परफैक्ट ऐ। इत्थै साढ़े शक्करपारे जेह्ड़े न, एह् दिक्खो हां, ठंडे होई गे न, शैल करियै फ्राई होई गेदे, है ना, पूरा रंग आई गेदा इं'दे च। अच्छा, कुछ लोक आटा गु'नदे टाइम गै रंग पाई लैंदे न, पर इत्थै में नेईं पाया, क्योंकि जिसलै असें इसी तोड़ना, साढ़े दो रंग आने न अंदरूं। एह् दिक्खो, साढ़ी चानी, है ना, बस। हून असें अपने शक्करपारे जेह्ड़े न, ओह् एह्दे च पाई देने। अच्छा, कुछ लोक इत्थै गै इसी बंद करी दिंदे, पर असें इ'यां नेईं करना। में जेह्ड़े शक्करपारे न, एह्दे च कोई 2-3 मिनट शैल करियै पक्कन देने न। ओह्दे कन्नै एह् होंदा कि जि'यां जि'यां एह् गड़कदे न, चानी जेह्ड़ी ऐ, उन्नी गै ओह् अपने अंदर एब्ज़ॉर्ब करी लैंदा। होर हून में करी देनी गैस बंद, ते इसी बस हल्के हत्थ कन्नै चलांदे रौह्ना, ताकि जेह्ड़ी खंड ऐ, ओह् क्रिस्टलाइज होने कोला पैह्लें, जम्मने कोला पैह्लें, शैल करियै इ'नें शक्करपारें दे उप्पर चढ़ी जाए, है ना? एह् दिक्खो, आस्ता आस्ता असें इसी करदे जाना, ते इसी असें छोड़ना निं ऐ। अगर तुस छोड़ी ओड़गे इसी इस स्टेज पर, ते एह् इ'यां ढुक्कर जन बनी जाना। फ्ही थुआढ़े ओह् शक्करपारे निं बनने जेह्ड़े तुहानू ब्याहें च थ्होंदे न, ते जेह्ड़े तुस बजारों खरीददे ओ। एह् दिक्खो, खंड जम्मना शुरू होई दी, है ना? बस इसी असें हून इ'यां इ'यां करियै आस्ता आस्ता करदे ही जाना। अगर तुस नेईं करगे, ते एह् ढुक्कर ही बनने न। एह् दिक्खो, एह् थुआढ़े शक्करपारे त्यार, है ना? किन्ने नरम ते भुरभुरे न, है ना? बनाने किन्ने सखल्ले न। एह् साढ़े डुग्गर दियां सौगात न, विरासतां न। मन करदा बार बार बनाओ, सभनें गी खलाओ, ते बनाएओ जरूर। शक्करपारे जि'नें दिनें ज़्यादा हलवाइयें दियां दकानां नेईं होंदियां, साढ़े इस डुग्गर प्रदेश च एह् बी इक मठेआई दा कम्म करदी होंदी ही। लोक घर ब्याह् आए दे रिश्तेदारें, परौह्नें गी एह् दिंदे हे लफाफे भरी भरियै। ते कदें ना कदें लफाफा थुहानू बी थ्होएआ होना, है ना? एह् दिक्खो साढ़े शक्करपारे। शक्करपारे कन्नै मट्ठियां निं होन ते मज़ा निं आंदा, है ना? है ना मज़ेदार? बनाएओ जरूर, सभनें गी खलाएओ। अपने डुग्गर दियां विरासतां दोबारा रिवाइव करेओ। बनाना कोई मुश्कल निं ऐ, इसी मन कन्नै बनाएओ।